तो मकान के नहीं। न्यू कह हक है। तो उनका सजना ब्याह हो गया, ब्याह तो हो गया, पर छोटा सा था, उसने कुछ करणा ना आवे था। बाहर गया, इसे ये पहलवान बैठे, इसे धोरे गया, उनते बूझण लाग्या, भाई न्यू बता दो, ब्याह आली रात के के करया रे? बोला, करणा के है, ज्यूकर तेरी बहू करे न्यू तू कर लिए। एक छोटा सा था, नासमझ था। अपने चुटकले कह, दूसरा के मत बूझे। मैं तो अपने कहूँगा। हाँ। तू क्यों चिंता मानना है? बारी मेरी भी आओगी। तो सजनो, ब्याह हो गया, ब्याह वाली रात संगर का आई। इब इसने तो न्यू बेरा था कि ज्यूकर मैडम ने करणा है, न्यू तन्ने करणा है। मैडम आई, मैडम ने चुन्नी तारी, इसने अपणा वा पगड़ी सी तार दी। मैडम ने सूट काढ़या, इब इसने भी सूट, अपणा जिसी बुरसट थी, कमीज पहरा था, वो काढ़ दिया। इब आगी तले की बारी। इब मैडम 5 मिनट तो इसके कानी देखती रही, कुछ करे, कुछ करे, इब करे कित्ते यो। इब इसने तो न्यू सुन रख्या था, ज्यूकर मैडम करे न्यू करणा है तन्ने भी। इब मैडम ने अपणी नीचे का सामान काढ़या, इसने भी नीचे का। दोनों एक दूसरे की तरियां न्यू देखे, ज्यूकर बांदर टुकुर टुकुर देख्या रे। मैडम का छो उठ गया, आधा घंटा हो गया। बोली, कुछ करणा नहीं? न्यू बोला, मन्ने तो नहीं बेरा जी के करणा है। उसते न्यू बूझण लगा, बता इब के करूं? छो भरया था गात में, 1 घंटा हो गया था गरमाई। न्यू बोली, बहनचोद, बाहर जा, दो पहलवानां ने ल्या, एक तेरे करेगा और एक मेरे करेगा। तेरे गेला ब्याह करवा के तो मन्ने यो काम करणा पड़ेगा। अच्छा। हाँ। यो आ गया वो पहला पहलवान तो है। यो दूसरा था, तीसरे आणा है अपने। धोले लत्ते पहर। हाँ। यो धोले लत्ते पहरे पीछे इसा लागे जणू साला झूठी सगाई करवाणी हो। रुक जा। मेरी और सुन। इन हसीनों के छोटे छोटे बाल होते हैं। इन हसीनों के छोटे छोटे बाल होते हैं, आशिकों के जी के जंजाल होते हैं। चूस लेती है इनके दिलों का खून, इसलिए इनके होठ लाल होते हैं। कद मड़कावै खाट। हाँ। क्यूकर रे? बता। करके दिखाऊं तो ना मैं। हाँ। कद मड़कावै खाट जाट तोड़ूं अंगड़ाई मैं। के कातक मैं ला दूं तेरी ब्याह सगाई में। बड़ लड़ दे मैं जीजा जी, तेरी बताई मैं। फेर लकड़ के बाजेगी वो करूं खचाई मैं। ओ अल्लम वल्लम। इनाम ले लो सर। ये हमारे सोलधा निवासी कप्तान अल्लम बल्लम साज।